सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज आसिन पुनिया हे। लोग मनौतन लोक उत्सव कौमदी महोत्सव। झारखंड में दू चरण में चुनाव 13 और 20 नवंबर के करावल जायत, तब महाराष्ट्र में एक चरण में चुनाव 20 नवंबर के करावल जायत। देश के अलगे-अलगे राज्य के विधानसभा के उपचुनाव 13 नवंबर के करावल जायत, जेकरा में बिहार के चार गो विधानसभा भी है शामिल। आज जम्मू कश्मीर में उमर अब्दुल्ला ले सकहत मुख्यमंत्री पद के शपथ, उनकरा साथे नौ गो मंत्री भी ले सकहत शपथ। वायनाड से प्रियंका गांधी लड़ सकहत लोकसभा के उपचुनाव। पंजाब में पंचायत चुनाव के गिनती है चालू। बहराइच के हिंसा प्रभावित इलाका में है सगर शांति। सहारनपुर में नकली घी बनावे के फैक्ट्री पकड़ल गेल है। बिहार में बालू गिट्टी के अवैध ढोलाई पर 5,000 से लेके 10 लाख तक के लगावल जा सका है जुर्माना। दरभंगा के विश्वविद्यालय थाना क्षेत्र में शौचालय के टंकी में गिरे से दुगो भाई समेत 3 आदमी के हो गए मौत। पराली जरावे पर पंजाब के किसान के लेके सुप्रीम कोर्ट आज कर सका है फैसला। आज भारत के विदेश मंत्री एस जयशंकर पाकिस्तान में आयोजित एससीओ शिखर सम्मेलन में लेतन भाग। कैकन लोग कैलन है एकर स्वागत। अमेरिका से भारत खरीदत 31 प्रीकेटर ड्रोन। पाकिस्तान चीन के सामने कश्मीर के रोना रोलक है। बेरूत के कैकन इलाका में लगल है आग। यूएन कैलक इजराइल से शांति के अपील। नक्सली बैजनाथ सिंह यादव के पुलिस कैलक गिरफ्तार। कोलकाता डॉक्टर हैवानियत मामला के लेके आज मगध मेडिकल कॉलेज में ओडीपी बंद करवैलन छात्र, बाद में एकरा खोल देवल गेल। 21 से लेके 23 तारीख तक बंद रहत बंधुआ रेल फाटक। और अब कुछ खेल के समाचार। आज से भारत न्यूजीलैंड के बीच खेलल जाए पहिल का टेस्ट मैच। दोसर का टेस्ट मैच में इंग्लैंड के खिलाफ पाकिस्तान के कामरान बनौलन शतक। सबसे महंग बिकलन हॉकी महिला खिलाड़ी उदिता 32 लाख में खरीदल बंगाल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि केरल और तमिलनाडु में भारी बारिश हो सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।